साफ कर बबुआ बढ़िया से, चांदी जाए के बाद। पापा पापा हाँ बउआ, रिजल्ट के कब होइल? रिजल्ट के एगो अच्छी खबर बा एगो बुरी खबर बा। हाँ तो बताओ पहले बुरी खबर। बुरी खबर बताई। हाँ। हम एग्जाम में फेल हो गए। अच्छा अच्छी खबर बता दो। पिता हम मोबाइल के पैसा बांट गए। मोबाइल ना बटले का? अरे बाप रे बाप! अरे बाप रे बाप! या हाँ बोला। सुनी ले कि तार में हुआ बहुत लड़ाकी न हो। अरे तो हो ई तो बात सही सुन लो। अब बहुत लड़ाई कर रहा तोरा से। हो करे छल पहिले पूरा लड़ाई तो कहम एकदम परेशान हो अब का तो एकदम गौ हो गला बा। बहु। हाँ तो ई कैसे भाग पर गौ तो होइए गइलो। तो कारण एक राज है हाँ? पता नहीं। हाँ अरे हम हो गुटका खावे के सिखा देनी। ओए हां तो पता ये काम हम हो हां गुटके खिया दे बच्चा। अल्लाह ये सुननी है हां कि तू बहुत बीमार का तो पड़ गई। हाँ और स्थिति बड़ी खराब हो गइलो। बीमारी से ऐसा ना हो कुछ काम धंधा कुछ न हो। हाँ। सब लौंजार फसरल बा का करो। तो गई ना डॉक्टर दिखावे। डॉक्टर भी हो। हाँ और कैसे कैसे पहुंचलो कहलो कि जा डॉक्टर के दिखाओ। हाँ हम हूं पैरवी कर के कहनी के एगो लड़का के पकड़नी कह चल हॉस्पिटल ले चल। हाँ तो दिखाई लो। हां देखै नी। हाँ तो लेकिन एक एगो प्रॉब्लम हो गई। कौन चीज? कहलो कि दारू छोड़ दो। डॉक्टर ठीक न कहला दारू पियल बहुत हानिकारक बा। हानिकारक बा। हाँ हां तो हमरो समझ में आ गेल कि हानिकारक बा। हम डॉक्टरे के छोड़ दे। राम राम भैया। राम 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 बोली। कहत रहनु कि एगो बड़ा बात हम जो होइले बा। हां बोली का जो आदमी कहल हां कि औरत के पेट में बात ना पचे। कौन बेहुदा कहेला। बहुत आदमी कहल बहुत आदमी कहलन। हाँ हां हाँ एगो तो बात बा। हाँ औरत के बात जोन बा हाँ जोन मनो ओकर अपन बॉयफ्रेंड के जोन बा नु नाम हाँ। वो अपन पति से ना बता। हाँ। हां बोला। कहनी कि तोहर घरवा में हमेशा हंसी के कहवा जावेला। हंसी के बा। हाँ। और तो इहे तो बात बा जोन कि ना रोज हमार औरतिया जूता से मारे का कोशिश करे। तोहरा ओ चलो तो वो जब जूता से मार दिलो हाँ। आए तो वो हंसेला। हाँ आए जब जूता ना लगे तो हम हंसीला। अच्छा। हां ऐसे ही हंसी खुशी से जिंदगी कट जाला। वाह। ये तो राज बा घरवा से हंसी आवे के बा। जान समझ गई नो। हाँ। हां तो ऐसे ही है बात। ठीक ओरिजिनल बात बताइनी है। ठीक। हां बोला। एगो क्वेश्चन रहे। क्वेश्चन। हाँ हां सब बोलो का क्वेश्चन बा सब के क्वेश्चन के सॉल्व। हाँ कहनी हां कि देव हां आ महादेव हां आ पतिदेव हां केकरा कहल जाला? केकरा के कहल जाला। हाँ। इहे में भुलाई था। हाँ देव हाँ देव के मतलब समझ था जो अमृत पिए हाँ उनकरा के देव कहल जाला। अच्छा आ महादेव हाँ जो विष पी गइलन हाँ तो उनकरा के महादेव आ पत्नी के गुस्सा पी गइलन हाँ। आए तो हुए पति देव कहाला। हां ई समझ जा तनी पापा ट्यूशन महीना लागिल बा फीस दो। फीस हां अगले महीने में देले रही। तो दो इहो महीना अगला महीना पढ़ल ना नहीं। पढ़े के ना लिखे के खाली हमेशा कहबो कि 400 फीस दो। हैं पहले एगो ट्रांसलेशन बताओ। हां पूछो। पूछी? हां पूछो। हाँ आई एम गोइंग टू टॉयलेट। हम हो गए जा तनी। हट पहले बताओ सवाल तब जइहा लैट्रिन। इहे होला हम हो गए जा तनी। कथी होला ये पहले बता के जइहा। ठीक नो पहले बताओ कि आई एम गोइंग टू। ट्रांसलेशन पूछला हाँ। हा ओकर हिंदी होला ई कि हम हो गए जा तनी। हैं हां इहे होला। ठीक